लिखता। देखो ना कोरोना के बारे में आयल बा। चीन से कोरोना चलल बटे, ठीक बा। अच्छा ये पूरा भारत तक छाप देले बटे, जितना पूरे विश्व में छाप देले बा। अच्छा एकरा आगे देखो पूरे बिहार में भी अब आ गल बा कोरोना। तो ये से बढ़िया बाजे कि हमनी के बढ़िया से रहे के चाही। लॉकडाउन शुरू हो गल बा। अब के शुरू भइल कि बहुत पहले से ना शुरू ना हो? 22 तारीख से लॉकडाउन शुरू बा। अच्छा ठीक बा। एमे सरकार मोदी जी लिखत रहे हाँ कि हाँ मोदी जी लिखत रहे में कहता न्यूज में जे लॉकडाउन के समय अपना अपना घर में रही, अपना पूरा बाल बच्चा परिवार के पूरा सुरक्षित रखी। अच्छा बाहर घूमला से बढ़िया बाकी घर में रही। अच्छा जिंदगी बचावे के बाद तो घर में रही। ठीक बा। अगर ज्यादा जरूरी बा हाँ तब रौरा कहीं जा सकत नहीं, और फिर तुरंत आ जाए के बाद कोई से हाथ मिलावे के नहीं के, दूरी बना के रखे के बाद। ठीक बा। हाँ ठीक बा। और एकरा बाद में अपन जाके घरे समझा बुझाते हैं। बहुत समस्या खराब बा बिहार के अंदर में। इतना कोरोना आ गए जना के कोनो हिसाब नहीं थी अभी। अब देखिए आगे आगे क्या होता दादा। हाँ तब रौरा घरे जा करके सब कोई के अपना घर में समझा बुझाते हैं। कम से कम 1 मीटर दूरी बना के रखेला। अच्छा मास्क जौन होते तो मेडिकल स्टोर में मिलता, मंगवा ले हैं। अच्छा उ लगा के रखे। अभी हमनी के बेवकूफ़ी करत नहीं तो जे नइखी से लगौले, लेकिन जरूरी बा। नइखे मास्क नइखे पैसा तो गमछियों से लखन मुंह बांध के रखे, नाक बांध के रखे, ठीक रही। सुना तनी भैया। हाँ तो ये बात मतलब कि जाके अपना अपना घर है आई सब ऐसे कर ली हैं लोगन। ठीक बा। रौरा सुना नहीं। हाँ ठीक बा। चले के अपना अपना घर है, चल के समझा बुझा दिया। चलो भैया जा अपना अपना घर समझा बुझा दिया लोगन। ठीक बा। बताओ। रमेश रमेश कहाँ बात हुई? अरे अब आओ लोगन बैठो बैठो। अरे अलगे अलगे बैठो लोगन, अलगे अलगे बैठो लोगन। अभी बड़ा हाला गुला अलगे अलगे बैठो लोगन। तनी तो एगो बात बाटे, हम समझावत तनी बुझावत तनी। ठीक बा। काहे रौरा ऐसे कहता नहीं अलग अलग बैठा लोग? का बात? अलग अलग ये से बैठे के बाद कि चीन से बीमारी चलल बा। जौन यहाँ हाइजा चलत बा पहिले, उहे सब चलल बा बीमारी। यहाँ जाना के नाम लोग धैले बा कोरोना। चीन से चलल बा, बड़ा खतरनाक बीमारी बाटे। ये से कहतन ये अलग अलग आ बाबू होने कर बैठो, होने बैठो, अलगे बैठो, अलगे बैठो, होने कर तू और होने बैठो जब अभी आ। 1 गज के दूरी बना के बैठे के बाद। ठीक बा। का रौरा पेपरे में पढ़ रही है? पेपरे में का सब सही देवेला? सब कुछ सही बा। पूरा बिहार हलचल मचल बा, पूरा विश्व हलचल मचल बा। हम ना मानी ले एकरा के। लागू भइल बा, लॉकडाउन भइल बा। कि लॉकडाउन का हबल जी? लॉकडाउन ये बाटे जे कि घर से बाहर नहीं निकले के। अच्छा ठीक बा। अच्छा कौनो ऐसा जरूरी हो तो आदमी जाई, लेकिन एके आदमी जाई, कहीं जाई कोई से तुरंत भेंट करी चल आई, हाथ नहीं के मिलावे के। तो ये सब साग सब्जी ये सब कैसे होते? कहाँ से होते? साग सब्जी भी आई बाजार से आई, गली गली घुमा करके रेडी ठेली पर बेचा सकते, वो सब बाजारे से आवता। अच्छा ठीक बा। ठीक। साग सब्जी के कोनो चिंता नहीं है, जवन आवत तो तवन घर में रहे के बाद खाए के बाद और एने ओने कहीं नहीं के जाए के। ठीक बा। ये सब छुआछूत के बीमारी है। ठीक बा। कोरोना ये से बढ़िया बा अपना घर में रह लोगन, मास्क पहन के रह लोगन। मास्क अगर नहीं खे, गमछा भी नाक पर लपेट के रखे के चाही। साबुन से 10 मिनट 15 मिनट पर हाथ और धोवत रह। ठीक बा। एने ओने फालतू कहीं जाने की जरूरत नहीं है।
लोगन बैठा लोगन घर में रह लोगन ठीक बच्चे। हम जाते हैं तनी टोला मोहल्ला में बता दी, गांव में बता दी। तू तनी हित दोस्त के लगे कमे जाए के कोशिश करी हो, ठीक बा। अब एने ओने घूमल बंद करो, बहुत देश दुनिया खराब हो गल बा। हम जाते नहीं बता के ये कामे रहेला, जहाँ तहाँ से कोनो कोनो बात सुन के आई हन अलग ही घर में बरस इनकरा चलते हिता ही दोस्ती या सब छोड़ दे हम कुछो न छोड़ब। देखा तनी कहाँ से कौन बीमारी आ गई, कारफू लागू भइल बा, लॉकडाउन बा, हित भी मन जइयो काहे न जियो। यही में के फोन कर देलक भाई। हेलो कहाँ बने? घरे बनी मर दे, आप कहाँ बनी? हाँ पार्टी बोला के घरे क्या करते रे? पार्टी साटी अभी तो बाबूजी आके 50 गो लेक्चर दे के गइल हम। अरे ये कोरोना आ गल बाटे, डाउन लोग चलता तो कारफू लागू भइल बा, कोनो ही दोस्त भी मन जाइ ह। अब हम माथा काम नहीं करत एकदम। एहो बाबू के लेक्चर में रह गए। आओ जल्दी यहाँ पार्टी हम के सब इंतजार करते हैं सर केवड़ा में। अच्छा ठीक बा, हम आवत हैं। आओ जल्दी। ठीक बा, हम आते हैं। कहाँ रे? कहाँ जाते रे? आओ तनी चौड़ा में से घूम के। चेवड़ा में से घूम के हित दोस्त के लगे नहीं जाएला, हम बता देते नहीं। ठीक बा, हम हाँ। दोस्त भी ना जाए, हम आओ थे चौड़ा में से घूम। जल्दी से आओ। ये तो काम रहेला। अभी तक ले रोटी लागल रमेश भाई कोबे फोन कोइनी अभी तक ले आइल नहीं। बाबूए के फेर में रहता ओकरा खातिर तो हम दिल्ली से चले। ऊ बात समझी तब नु। अभी तक अपना घर ही बा। का हो प्रदुमन भाई? का मरते हैं तू फोन तारा कर। खातिर हम दिल्ली से चले। अरे का करी, बाबूजी घर से निकल ही नहीं खान दे। अब का बढ़िया के बाल बढ़िया तैयार हो गल बा। अरे वो पगला रहता हन, कहाँ तो अखबार में पढ़ के अइल हन काथी कि कहीं मन जी है, पार्टी साटी में मन जी है। मन जाइए। अब ले मतलब कि का करे कहीं आइल हर में। एकदम जस्ट काले और ये तासा भेंट कर ही चलेंगे। अच्छा बिना भैया। हां अरोड़ा मतलब कहिया मजे आला अरोड़ा खबरों ने अरे ये तो इला हम दिल्ली से तो कहलन कि चले के पहला बतावत रहल है ने बाबूए के फेर में रहब तो भेंट पता नहीं थे। अरे का करब गार्जियन हमन कहलन, लेकिन कहां मन नहीं है फोन कइल हइली इसे तो गाला लगा लो ही साल परंत। अच्छा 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 साल में तो दुइये में बाल खाए मिलेला। चलो ठीक है। बैसाख में हां भाई तो दिल्ली से बैसाख चले में कुआर में तो मिलबे करल है। आप देखो पाको देखो जरूरत पाको कागो पकइले बड़ लोग और खा गेल लोग का। अरे कबे से लागल बा रोटी लागल है। तू टाइम देके तू आवेला टाइम आवत तरह त का करबो। अच्छा ठीक बा, तो हो हटिए के रखबो। एगो तू बोलावला बा तू आवत नहीं था। बतावा कितने आशा से उम्मीद से रोटी लगल है नहीं सर। दिल्ली से आ गल बान प्रदुमन चा आ सब के हित नेता के छोड़ के तू बाबू के बात के मान के घर में रहत रहे। हां अच्छा तो कहाँ उनकर बातवा हम नहीं ओइनी है कि नहीं? फिर शाम के बनू। हाँ हाँ एकदम शाम के शाम आए। के बाजार पर चले के बाद छोला खाए। अच्छा हाँ। बैसाखुआ के खैला नु भुट्टा। हई तो बाल खइबे कनी हो। ये लास्ट में रखलो लोग हमरा खातिर एगो है। का बात पाछे वाला का पता बन का मिलेला। चलो ठीक बा। टाइम से तइबो ने हां टाइम से तइबो ने हां ना तो वो प्लेट ना मिली। सांस के टाइम से ही हो ना तो वो प्लेट ना मिलता वो। ना ठीक बा, हम आए। चलो ठीक बा चलो। बाबू फाबू के बात नहीं के माने के। हम आए मनी हो तो रही हो घर है ना ना माना हित से दोस्त से बढ़ के बाबू भाई में ऊ काथी ऊ कहलन अपना घरे बा। ठीक बाजार में चले के चलो। होइलो हा तो ठीक कइला। हां चलो
बाप रे बाबूजी ठीक है कहत हम कहीं मन जी है एगो बाल ने खैने चला यहाँ तो तबीयत खराब हो अरे बाप रे बाप सांसों लेवे में बड़ा दिक्कत होता अरे बाप रे बाप बाबू का भल बा बाबूजी का भल बा रे बड़ा देरी भल हो ने कर जोड़ा में गोड़ ले तो देखे ना बाबूजी प्रदुमन आयल बा दिल्ली से हां उहे चल गए यहाँ एगो बाल खा लेनी है तबे से देखे ना खांसी और जुकाम सर्दी हो गई बा ये तो एकदम तोरा का तो माना करिए तोरा नहीं जाए के कहीं ले आ मामा तो चल गइले ह कहे के आयल बटे वो प्रदुमन भैया आयल बा दिल्ली से दिल्ली से आयल बा हाँ देखो ना बाबू सांसों नहीं खेलेवल जात बाप रे तब देखो तनी हम बोलावत तनी अब आदमी के कहां गइल सर है बाबू अरे कहां गइल बाबू कहां गइल सर है अरे आवाज तो अलग अलग आई एकरा लगा से तब फाट हो एकरा लगा से अलग अलग रहियो सब ठीक बटे तोनी का कहां गइल रहा घर में रहा सनु कहिया आयल है परदुमवा काले आयल हन अरे काले बाबू आयल है अरे बाबू अभी तो बस ओ अलग अलग रहा सब बाबू अलग अलग रहा अरे सब बाप ये अब लेकर के अगल बगल के रहा अलग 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 ओ, हाँ अरे बाप रे बाप जा तनी हम बोला के लिया तनी ठीक बटे गाड़ी वाला के बोला के लिया तनी एकरा के लेके चलो सो ठीक बा जाके माई से कह दी है दाइयों से कह दी है समझा बुझा दी है बाबू रहेला सांसों नहीं खेले जात हो बाबू जा तनी हम जा आप लोग जब भी देखेंगे अपने गार्जियन तुल्य पिता का बात नहीं मानेंगे तो इसी प्रकार कोरोना आपको ग्रसित कर देगा। इसलिए हम ये कहेंगे ये वीडियो देखकर आप लोग सचेत रहें और इस वीडियो से कुछ लाभ उठाएं। हम सभी भोजपुरिया भाई के नमस्कार बा प्रणाम बा। ये वीडियो कोरोना वायरस के बीमारी के ऊपर बनावल गया है। ये पर ज़्यादातर ध्यान दे हम लोगन लॉकडाउन के पालन करम लोगन अपन परिवार अंदर रखे हम लोगन लॉकडाउन के पालन करते हुए अंदर रखे हम लोगन सुरक्षित रह हम लोगन ये हम सुझाव देता नहीं। हम छपरा जिला के ग्राम लखना गांव से किशोरी लाल बोलता नहीं। बस ये कह के हमार समाप्ति होता है। वीडियो से लाभ उठाए। नमस्कार प्रणाम।